तव्हांजो सिंधी ॿोली ओताक में स्वागत आहे अॼु असां हिकु किताब जे बारे में ॻाल्हाईंदासीं जंहिं किताब जो नालो आहे द स्विंग यानी पिंग हो किताब लिखण वारी आहे लेखिका आहे ईशा मर्चेंट हिकु केनेडा जो साइंटिस्ट हो जेको जापानी हो डेविड सुज़ुकी हुनजा माइट जापानी हुआ ऐं केनेडा माइग्रेट करे विया हुआ उन पंहिंजी आतम कथा में लिखियो आहे त दुनिया जा सभु माण्हू साॻे ई दिमाग़ जो उपयोगु कनि था असांजी एनोटॉमी साॻी आहे पर हर हिकु माण्हू ज़िंदगीअ खे दुनिया खे पंहिंजे ज़ाती नमूने महसूसु करे थो ॾिसे थो हुन लिखियो त जीअं त असांजा दिमाग़ु जेको आहे उहो जेको असां पंहिंजे उज़वनि सां महसूसु कयूं था अखियुनि सां कननि सां ॿुधूं था पढ़ूं था, था। उनखे था। एडिट, एडिट करे थो ऐं हिकु हर हिकु इंसान जे मन में हू उनजे माहौल जे हिसाब सां हिकु ज़ाती पर्सनल हिस्ट्री क्रिएट करे थो ऐं उनजे विश्वासु उनजे मूल्यनि जे हिसाब सां हू दुनिया जो अनुभव करे थो हिकु चौथीं पीढ़ी वारो माण्हू कीअं चारि पीढ़ियूं ॿिए माण्हूअ ज़िंदगी जी ऐं उनजो अनुभव कयो उनजो अहसासु इज़हार कीअं करे थो जो ई किताब मिसाल आहे हिन लेखिका ईशा मर्चंट जी पड़नानी मैटर्नल ग्रेट ग्रांड मदर कीअं पंहिंजी ज़िंदगी जी ऐं उन कहिड़ा अनुभव कया उन जे बारे में बयानु कयो आहे ऐं उन पीरियड जो बयानु कयो आहे जेको वीह सदीअ जो काफ़ी ॾुख्यो पीरियड हो हिन नॉविल में ईशा पंहिंजे परनानीअ जी आखाणी ॿुधाई आहे ऐं उहा कीअं भारत जे विरहाङे खां पहिरीं पाटिशन खां पहिरीं सिंध में रही ऐं पोइ पाटिशन थियण खां पोइ भारत में आई हिन लेखिका लॻभॻि पंद्रहनि सालनि जी स्टोरी हिन नाविल में पेश कई आहे उणिवीह सौ टेटीह खां वठी उणिवीह सौ अठेतालीहनि ताईं स्टोरी शुरू थिए थी भाइन बरी जे बचपन सां भाइन बरी जेको आहे पदमा बजाज जो शादीअ खां पहिरीं जो नालो आहे ऐं पदमा बजाज हिन नॉविल जी नाइका आहे हीरोइन आहे उन वक़्त में उन्हनि लॻभॻि पंद्रहं सालनि में विश्व युद्ध ब थियो हुओ भारत जी आज़ादी पंहिंजे उजूर ते आज़ादीअ जी लड़ाई अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ु पंहिंजे उजूर ते पहुचण वारी हुई ऐं उनखां सजे विश्व में एक आर्थिक मंदी आई हुई उ में उन असर पे झसन आयो खास कर पश्चिमी मुल्क में यूरोप में अमेरिका में हिटलर जहा साल हुआ उन साल में होलका वक्त में होलखा थो जो नाजीन यहूदी मानून से जुल्म किया तो तड़े ऐतिहासिक माहौल में ये स्टोरी एक नंढे शहर की रोहड़ी में रहदड़ एक कुटुंब की जैमें भवान भरी शादी करे वने थी एक स्याणप सुठे व्यवहार सा एक से पति के सपोर्ट करे करें फैमिली जो बुनियाद वजे थी कुटुंब जो बुनियाद वजे थी आगे अगर वही खुश थे थी पर हे उन दुखे वक्त एक कहानी है के बचपन जी याद जारे तो जा याद करे तो पर स्टोरी में इन कहानी में पदमा जे लाइ पिंगे जो हुअणु ॾाढी मायना रखे थो ऐं हुनजी हिकु न सिर्फ़ु दिलि ई ख़्वाहिश हुई पर हुनजे घर खे मुकमलु करण वारी पिंगो हुयो पदमा पंहिंजनि भाउरनि जी लाडली हुई पंहिंजे परिवार में नंढी हुई तमामु होश्यारु हुई ऐं पढ़ण जी शौक़ीन हुई पर हुनजो सुपिनो हुओ जेको भई मां पढ़ी करे मास्तर थींदसि उहो चूर चूर थी वियो जॾहिं उहो तेरहनि सालनि जी थी ऐं हुन जे माइटनि शादी करण लाइ उहा तमामु नाराज़ थी ऐं काफ़ी हुन घर में ट्राए कयो पंहिंजे कोशिशि कई त उहा चालू रहे पर उहो न थियो ऐं उणिवीह सौ टीहनि जे ज़माने जी ॻाल्हि ॾिसे त उन वक़्तु शायदि छोकिरियूं एॾो अपोज़ न कंदियूं हुयूं माइटनि खे त हुनजी शादी टे बजाज सां थिए थी पर उन वक़्तु हुन प्रण कयो पंहिंजे पाण सां त जॾहिं बि हुन खे मौक़ो मिलंदो ना हुनजा ॿार थींदा ना त हूअ ज़रूरु कोशिशि कंदी त हुनजे ॿारनि खे शिक्षा ख़ासि करे छोकिरियुनि खे ज़रूरु मिले ऐं अॻियां वञी करे ईअं थिए बि थो पर इहो सभु थियण खां पहिरीं असांखे ॾिसणो पवंदो त छा थियो त पद्मा शादी करे हिकु नएं परिवार में कुटुंब में आई ऐं उन में उनजो मज़बूत बुनियाद विझण लाइ हुन पंहिंजे पति खे कदम सां कदम मिलाईंदे सपोर्ट कयो उहो होश्यारु आहे इंटेलिजेंट आहे ऐं पंहिंजे सुठे व्यवहार सां कुटुंब जे हिकु मुख्य आधार वांगुरु अॻियां वञी करे वही थे थी पी पदमा जी शुरू का वी लेखिका है कि किताब में छोकर के तरफ औरत तरफ काफ़ी सुजाग आ है उनन जा हक वास्ता खपन समाज में उन तरफ उन लाड़ो है एक फेमिनिस्ट कैरेक्टर जो उनमें किरदार जो उनमें सण अचे तो पो रूप वहफ नफकत नसव, नसव, एक सुठो घर वाली मजबूत है समझदार औरत हुई पर उनके दुनियादारी भी खबर हुई है ऐं पॉलिटिक्स में میں, में ऐं भारत जी आज़ादी जी लड़ाई जे बारे में ऐं eh, उन लाइ जवाबदारु हो हुनजो घोटु टेऊमल जेको हुनखे न फ़क़ति प्यारु करे थो पर हुनजी सलाहु वठे थो इज़त करे थो उन सां सभु शेयर करे थो उहो हिकु दोस्त वांगुरु पंहिंजी ज़ाल सां वहिंवारु करे थो ऐं इहो हिकु वॾी ॻाल्हि आहे छाकाणि त उणिवीह सौ टे टीह चालीहनि जे ॾहाके में आ, मर्द प्रदान असो समाज सिस्टम हो सामाजिक रिश्तों हु जैमें मर्द की उन दौर में कोई को मर्दे जाल से सब कुछ शेयर करे तो उनकी इज्जत करे तो सलाह वे तो यह वी गए तो इोझा तो ईशा जो जो परो थे उने लाए भी एक तमाम सुख गवाएजन मुख्य यो गाल इंटरव्यू में बुधाई जे को इंटरव्यू तूट्यूबी सोचा किताब में इंसानी रिश्तनि जो तमामु सुठो ऐं ख़ूबसूरत वर्णन आहे शादीअ खां पोइ पदमा जॾहिं जंहिं पाड़े में रहणु वञे थी उहो पाड़ो घणे भाङे मुसलमाननि जा परिवारनि जो हुयो ऐं उते हूअ हिकु मुस्लिम विधवा औरत सां दोस्ती करे थी फ़ातिमा सां फ़ातिमा पदमा खां काफ़ी वॾी आहे उमिरि में ऐं उनखे लॻभॻि हिकु माउ संभाले थी या सलाह ॾिए थी त क़िस्म जी पदमा खे उहा माउ कमी जे, शायदि जेका लॻंदी हुजे उन वक़्त पूरी थिए थी उन मां फ़ातिमा जी ख़ुदि जी कहाणी बि काफ़ी संजीदा आहे ऐं हुनखे ॾुख ॾिसे थी ज़िंदगीअ में पर हुनजे कैरेक्टर में हुनजे किरदार में बि हिकु मौत भरी मैचोरिटी ॾिसणु अचे थी ऐं हूअ ज़िंदगीअ जे मुश्किलातुनि जो ख़ुशीअ सां या, या सोचे सम्झी करे सामनो करे थी उन वक़्त में उन्हनि उन्हनि किताब जे उन चैप्टर्स में ईशा रिलिजियस जेके धार्मिक मज़हबी तफ़ावत थियनि था उन्हनि जो बि संजीदा नमूने ज़िकर कयो आहे ऐं उहो ॾेखारे थी त कीअं असां पंहिंजे धर्म खां निष्पक्ष थी करे जेकॾहिं ॾिसूं ज़िंदगीअ में त नफ़रत करण जो को, को कारण कोन्हे ऐं इहे सभु बेमाइनी आहिनि जेके असांखे विराइनि थियूं ॻाल्हियूं उहे धर्म हुजे असांजी ॿोली हुजे असांजे स्किन जो कलर हुजे त इहे सभु ॻाल्हियूं जेके आहिनि इंसानु इंसान खे विराइण लाइ काफ़ी आहिनि ऐं इहे हिकु ईशा उन में काफ़ी सुठे नमूने बयानु कयो आहे भारत जे विरहाङे अहिड़ियूं हज़ारे कहाणियुनि खे जनमु ॾिनो हूंदो जिन मां हिकु कहाणी पदमा बजाज जी आहे पर इहो चौथी पीढ़ीअ में अची करे ईशा जहिड़े राइटर लेखक उहा असांखे कहाणी ॿुधाए थी जंहिंमें जदो आहे ज़िंदगीअ जी मुश्किलातूं आहिनि स्ट्रगल्स आहिनि ऐं उहे आर्थिक मुश्किलातूं हुयूं या लॾ पलाण जूं मुश्किलातूं हुयूं माइग्रेशन जूं या वापसि अची करे जिते बि उन्हनि खे मौको मिलियो उहे सिंधी फैमिली सिंधी कुटुंब कीअं अची करे रहिया ऐं कहिड़नि क़िस्मनि जो तकलीफ़ूं ऐं वहिंवारु ॾिठो उनजो बयानु कयल आहे किताब में हिकु सुठे नमूने बयानु कयल आहे त भई जॾहिं बि लॾ बदलाण जहिड़ो माइग्रेशन जहिड़ो वाक़ियो थिए थो त आम माण्हुनि जे लाइ केॾी उन ख़राबु हालति थिए थी पई उन खे तकलीफ़ूं सहणी पवनि थियूं मज़हबी झगिड़ा नुक़सान घर वञणु औरत छोकिरियुनि और जी तकलीफ़ूं इहे सभु ॻाल्हियूं हुनमें अची थियूं वञनि जॾहिं बि इन क़िस्म जो वाक़ियो थिए थो त ही हिकु किताबु उनमें थोरो टच करे थो उन्हनि ॻाल्हियुनि जे मथां किताब में सिंधी कल्चर मज़हबु सिंधी कल्चर ख़ासि कर असांजी संस्कृति विरासत जो तमामु सुठो बयानु कयल आहे उनमें जेके कैरेक्टर्स जा किरदारनि जा नाला आहिनि उहे सचा आहिनि छाकाणि त इहा सची स्टोरी आहे लेखका उन्हनि में चेंज न कयो आहे कुझु बदलाव न कयो आहे ऐं उथिणी विहणी जो कुझु बयानु कयल आहे उहो मूंखे ॾाढो अजब लॻो त पंद्रहें साले जी उमिरि में बुक लिखंदड़ किताबु लिखंदड़ ईशा मूंखे उन्हनि बाबति कीअं ख़बर पई त जॾहिं मां उन बारे में ॻाल्हायो त हुन मूंखे ॿुधायो किताब जे लाइ कई नानीअ खां मदर खां माउ खां मासियुनि खां ॿियनि रिलेटिव्स सां ॻाल्हियूं करे सभु कुझु पतो कयो ऐं लिखियो किताब में हिकिड़ो चैप्टर आहे जंहिंमें लेखिका हिकु फिक्शनल कैरेक्टर हेमू खे आणे थी ऐं उन जे थ्रू हिकु ॿारु कीअं पार्टिशन जे करे सफ़र करे थो ऐं एक्सपीरियंस करे थो उनजो आज़मूदो करे थो उनजो हिकु मिसालु ॾिनो आहे ऐं उहो छोकिरो आहे हेमू जेको वॾी लाइन में बीठो आहे ॾाढी वॾी लाइन आहे जंहिंमें पाणी भरण लाइ सभु ॼणा बीठा आहिनि त उहो ॿार पंहिंजो टाइम पास करण लाइ उहो अंग ॻण शुरू थो करे हिकु ॿ टे ऐं ॾह हज़ार साल ॾह हज़ार सेकिंड यानी ॾह हज़ार अंग ॻणे थो पूरो करे तॾहिं हुन नंबर थो अचे त चैप्टर जो नालो आहे टेन थाउज़ैंड एंड टू त हू एतिरा सेकिंड वेट करे थो पाणीअ जे लाइ पाणी भरण लाइ त इहो हिन में जेको बयानु कयो आहे हिन चैप्टर में ॿार जे नजरन से बार किया वो एक्सपीरियंस तो करे इन किस्म की हालत में ढो बुटिफुल तमाम खूबसूरत नमूने वर्णन थल जो मुख्य पढ़ी डाड़ी खुश थी ईशा राइटिंग में वो, वो एक सुंदरता है हि में तमाम नंढो तो रखा जो किताब के बाबत ए वो कें लिखो पे उन रिसर्च कई है वो सब मैं उन रिकॉर्डिंग में वीडियो रिकॉर्डिंग में डकस किया त उहो तव्हां उन में ॾिसी था सघो मां हिते सिर्फ़ु इहो चवंदुसि त तव्हां हीउ किताबु ज़रूरु पढ़ो हिकु पंद्रहें साले जी चौथीं पीढ़ी वारो लेखकु कीअं उन किताब जे बारे में वीचारु करे थो ऐं लिखे थो जेको हुन किताबु लिखण जो जेको पहिरियों वीचारु हुनजे हुन में आयो उहो पंहिंजे माउ खे हिकु गिफ़्ट ॾियण लाइ आयो भई पंहिंजी माउ खे मां इहा गिफ़्ट ॾियां छो जो हुन माउ पंहिंजी नानी माना लेखिका जी परनानी खे ॾाढो मिस कंदी आहे त इहा ख़ूबसूरत वीचारु पंहिंजो पाण में आहे त उहो कीअं लेखिका किताब में नेरट कयो उहो तव्हांखे पढ़णु खपे पक आहे त लेखिका जी परनानी पदम पद्मा बजा जिते बि हूंदी उहो फ़ख्रु सां ईशा खे ॾिसंदी हूंदी ऐं महसूसु कंदी हूंदी त जेके ॿिज तैलीम जा उन पोखिया हुआ पंहिंजे ॿारनि लाइ उहे हाणे फल ॾेई रहिया आहिनि ऐं उन फल जो ई हिकु क़िस्मु आहे मिसालु आहे हीअ किताबु द स्विंग पिंगो पढ़ो ऐं जेकॾहिं तव्हांखे हीअ पॉडकास्ट वणे थी त तव्हां हिन चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हीअ जेके ऑडियो पॉडकास्ट आहिनि उहे बि तव्हां ॿुधी था सघो घणनि ई प्लेटफॉर्म्स तां